बेटा रेखा, गरम पाणी धर दे, नहाऊंगा, देह टूटण लाग रही है। के बात, जापा हो रहा तेरे? कर ले अपना अर नहा ले। वो सारी रात पाणी लगाऊं था ना, सिर में दर्द हो गया और बुखार सी होण होगी। तो सारी रात पाणी लगावै था, एहसान करे मेरे ऊपर, रोटी नहीं खाता तू। तो बेटा, ऐसा तो मन्नै कुछ कहा है कोनी। के कोनी कहा तन्नै? तन्नै मेरे ती कही है किसी पाणी ताता करण की? मन्नै एक यो ए काम सै के? मैं इस घर की नौकरानी हूँ के, जो थारे आगे पाछे हांडे जाऊंगी? हैं? बात होगी ये? के बात होगी? मेरे ती आगे न्यू कह, पाणी ताता कर दे, क्यां तै कर दूं? तो फिर के बात होगी? ताता पाणी की ए कही होगी। तो इसने मेरे ती कही है किसी? इस घर की बहू हूँ, नौकरानी कोन्या। नौकरानी आली कौन सी बात सै? थारे खातर तो कमांदा होगा, इसके के बालक रोवैं सैं, बता। तो के बात है, कमावै है तो रोटी कोनी खांदा, लत्ते कोनी धुंदे इसके, सोंदा कोनी आड़ै, बिजली का खर्चा नहीं आता, के काम कोनी करदे हम? चाले होगे बेबे, तेरे तै तो कौन झूलै? तो पाणी ताता करण का फर्ज भी थारा ए सै। मेरा कोई फर्ज कोनी, मेरा फर्ज अपने पति के प्रति है जो मैं निभाऊंगी, यो नहीं लगता मेरा कुछ। ए माँ, मैं सीले पाणी तै नहा लूंगा। हाँ तो नहा ले, के एहसान करण लाग रहा है? घणा सूधा मुंह बनाने की जरूरत ना सै, बेरा कितने पाणी में सै तू। तो कुर्ते धो रखे होंगे पहले तो। अच्छा, एक मन्नै एक तेरे लत्ते धोण का, तेरा पाणी ताता करण का काम सै, और तो मन्नै किमे काम ए कोन्या, हैं? कती ठाली मान रहा सै। ये क्यों जी ना आ रही सै? मैं कर दूंगी भाई तो पाणी ताता। हाँ तो कर दे फिर, मैं कद नाटण लाग रही हूँ, पहले कर देती, इतना मन्नै बोलणा ए नहीं पड़ता। हैं, मैं काम कहूँ ना। कोई बात नहीं, इनकी कोई गलती ना है, गलती मेरी है, मैंने तो काम की कह दी। हाँ तो है गलती तो। तो बेटा मान ली मन्नै तो। हाँ तो मान ली तो के एहसान कर दिया? जेठ का सब तै बड्डा नाता होया करै सै। ओहो भी माँ। तू तो शर्मा ले। प्लीज, ज्ञान देने की जरूरत ना है, ठीक है? भतेरा ज्ञान है मेरे भीतरले में। वो तो दिखणे लाग रहा है। हाँ तो बस तो, ज्ञान सै। बस तो। अरे माँ, अरे बेटा। से हम ही बोलना बस। फालतू बकवास करने की जरूरत नहीं है, वो बड्डे बड्डे भी देखे जा हैं। बेटा, मेरा भाई जी हुआ, कम से कम चूड़ी तो घाल ले। मेरे ते ज्ञान नहीं देगा, समझा ले। मेरी एक एक चीज पे निगाह रखै, के पहर रही हूँ और के नहीं। फिर ये तो किमे गलत कोनी कहा, हैं? तो मेरी मर्जी। हाथां में चूड़ी तो होणी चाहिए, तेरी मर्जी। कोन्या पहरूं, बता के कर लेगी? हाँ, तू तो उसने भी देख कर राजी कोन्या फिर। हट ले, झाड़ू कढ़वाणी तो ना तो पड़ जाएंगे भीतरले में, काढेगी यो भी। बहाने चाहिए तन्ने तो। बहाने चाहिए तन्ने तो। करो इनका, और ऊपर तै डठोरे ओटो इनके। बस खून पी लिया कती। एक तो ये बंदर नहीं जीण दे रहे, एक ठूठी नहीं छोड़ राखी सब तीर दूसरे हमारे घर के। सारा डंगा लिया कर कूड़ादान बना दिया। के बड़बड़ान लाग रहे हो आपे आप? मैं टट्टू बड़बड़ान लाग रहा हूँ, तन्ने कोनी दिखदा? देख के सांग सलीमा कर रख्या है। तो फिर मन्ने कर रख्या सै के यो? तो फिर यू गंद नीचे गेरा करे, बाहर गिरण का हुआ है, यू छाछ पे चढ़ाण का ना हुंदा। माँ ने धरवा रख्या सै यो। माँ ने धरवा रख्या, रेल चला राखी है। माँ तो न्यू कहीं कुआं कूद जा, कूद जाएगी। एक तो फालतू बातां में ध्यान ना रख्या करो, मन्ने कुछ काम था अब तै। काम ने तन्ने के जहाज चलाणे सीखणे हैं, बता के काम था? वो तेरे लिए भाभी ताई के गेला लाग रही है, कह कोन सकदे आप किमे? उनने कह दूं, मेरी तू मानै है, घर में मेरी पूछ नी, बाहर जाके मन्ने पंचायती बनाओगी। और रांड तेरा यो ए काम है के तू लोगां के घरां में झांकती हांडै है। तो के कोन मानदी मैं आपकी? वा बेचारी नू देखी कोन जांदी, उसके गेल सारी हाण गेल पड़ी रह सै वा। देख भागवान, 100 बातां की एक बात, दूसरे घर दूसरे बारणे, किसी के बीच में बोलना अच्छी बात कोनी होंदी। दूसरे परिवार तो एक सै। अरे परिवार रहा रहेगा, तू मान के क्यों ना देंदी यार, बोली बात करण लाग रही। मैं खामखा ही कहूंगा, राजी मजा में हो जाएगा उड़ै पंगा, उल्टी सोचां लोग। मेरी बात सुन, जेठ जी धोरै फोन कर दो आप, वो अपनी लुगाई ने समझा देगा। अच्छा, वो बैठते फिर न्यू कह देगा, भाई मेरी लुगाई बाबत कहनी है, तू कौन है, फिर क्या करूंगा कि तू मुँह लेकर बड़ूंगा? आप के किसे की मानो, एक बारी कह के देख लो। कह दूंगा, जा तू कर ले काम। मैं तो काम करके आई सूं, ठीक है, वो भी मैंने सुनी थी जब मैंने आप तै कह दी। आप तो कहना बेकार फिर। क्यों रागड़ गा रही है? मैं रागड़ गाऊं सूं। ले फूफा फोन बिजी आवै है, मैं ले लो, किस तै बात करूं? अरे कट्ठे तो करण लाग रहा तूड़ी, खा ले। रविंद्र है? हाँ चाचा। पूरा। राम राम चाचा। मन्ने को दया जो हट्टी मारा है, इस बात का तो हमने बेरा, बेच बेच लो इन्हें। चाचा। नीचे नाड़ होगी तेरी। के बात, घर में कोन चलदी? तन्ने बेरा सै चाचा। फिर बेरा तो सै, कम से कम हरीश का आगे जिक्र तो करो, उसने बेरा पड़ना चाहिए घर में के हो रहा है। चाचा, जब मैं उसका जिक्र कर दिया ना, घर में महाभारत शुरू हो जाएगी और साली बू न्यू कहगी कि काम तै डरदा डांगर बेचण लाग रहा है यो। अरे इब के हो रहा है? इब महाभारत कोनी हो रही? हो तो रही है चाचा। फिर? ठीक सै, मन्ने तो टुकड़ा खाई टाइम पास करना है दुनिया में। मेरी बात सुन, तू अपंग कोनी, हाथ पां तो सलामत सै, करके खा सके है। तो काम तो करूँ सूं। तो बस भी तो फिर इतना बेबस क्यों हो रहा है तू? तो चाचा, न्यारा न्यूरा ना हो जा मेरे पा। क्यों कोनी होया जा, तेरी माँ ने लेके न्यारा हो जा और अपना ढूंढ बसा ले, रिश्ता करवा दे किते न किते, कोई ढंग का बालक आ जाएगा। ना ना चाचा, ब्याह एक ए बार हो रहा जिंदगी में, वो हो लिया। वो तो बस म्हारा साथ इतना ही था, वा छोड़ के चल गई मेरे ताईं, ईब ना। और रही न्यारा होण की बात, मेरा भाई मन्ने जान तै प्यारा है। मैं जितना भी धन कमाऊंगा और कुछ भी करूंगा ना, सिर्फ मेरे भाई खातर, उसके बालकां खातर। इसमें से घुट घुट के जिए जाओ, थारा कोई आंट कोनी लागदी। अरे कम तै कम तेरी माँ कानी देख ले, उसने न्यूए पाले थे तमे। तो माँ ने तो इतना कुछ कोनी कहंदे। इतना कुछ के, मैंने सारा देख लिया, सारा सुना हमें। तो साबत गांव में जिक्र चाल रहा है। तो चाचा, ये तो वो क्या करें, एक रसोई में दो कासण धरे हों, खुड़के तो गए, एक आधी बार हो जांदी होगी, फिर इसी बात कोनी, तम कहण लाग रहे हो। चलो भाई, हम तो घणी कहवांगे तो न्यू हो जाएगी कि म्हारा घर के बारे में बोल रहा है। मैं तन्ने कोई झोटी बेचदा हो तो बता दे, व्यापारी आ रहे हैं, ये तो बिकवा दूंगा। चाचा ना, कोनी बेचते, ठीक सै, खर्चा का टाइम आ गया, बढ़िया दूध देवे है। तेरी माँ बूढ़ी लुगाई सै, खामखा ठाके बगा देगी ना, हाड़ कोनी जुड़े बुढ़ापे में। मैं कर लूंगा सारे काम। और ठीक सै चाचा, राम राम। ठीक सै भाई, या तो वाए बन गई, बिलान देगी आंख में घी घाल, मेरी दूनी फोड़े है। ठीक सै, कर ले काम भाई। ओहो, घणे लाग गए अंगूर तै, कितने गुच्छे लाग रहे हैं। ये पूरा ना। पक और जा। अंगूर खाट्टे सैं, तेरे खाण के कोन्या। ये बदले खाट्टे सैं, पक जाएंगे जब होंगे मीठे तै। मीठे खुआऊंगा तन्ने। हैं? मीठे खुआऊंगा तन्ने। तलै नै उतर एक बारी, एक बात बता तू, म्हारे घर क्यां नै पागल मान रही है तू? माड़ी मोटी शर्म लिहाज सै कोन्या तेरे? क्या तुम्हारा तना मेरा? जी तो ऐसा करे मेरा, तन्ने जान तै मार दूं। यो तो एक थप्पड़ ए मारया है। पर गलती तो बता मेरी, के कर दिया मन्ने इसा? मेरी माँ का जीना हराम कर रख्या, इसते फालतू के करेगी तू? न्यूए और जोड़ करे थे मेरी माँ नै हमें। अच्छा, तेरी माँ ने मेरा जीना हराम कर रख्या है कि मन्ने तेरी माँ का? तेरे त्योर बताण लाग रहे हैं, जिन पाड़ां तू चाल रही है ना, इस घर का नाश होणा है। के हो गया रे? क्यां खातर रोले करण लाग रहा सै? हाय माँ, सारा गाम में डूंडी पिट रही, मेरे धोरै फोन पे फोन बाजण लाग रहे, इसकी एक एक करतूत का बेरा लाग गया मन्ने, तू नहीं बतावै तो के बात होगी? अच्छा। मेरी माँ तै सीख ले किमे। तेरी माँ तै सीखण लाग रही हूँ। न्यूए चाहवै थी ना, म्हारे दोनों की लड़ाई माचे, म्हारे खूंड बाजे, थप्पड़ मारे हो मेरे। देख, देख, इब्बी देख, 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 कुकर घुर्रावै इब्बी भी। क्यां खातर मारण लाग रहे? देख, कुकर घुर्रावै है। तू अच्छा नहीं करण लाग रहा मेरी गेल यो सब करके। ठीक सै, जिंदगी मेरी गेल काटणी तन्ने, तेरी माँ की गेल नहीं। आज ताईं भी काटी मेरी माँ गेल जिंदगी मन्ने, और आगे भी काट लूंगा। समझ में आई बात है? तू के कहण लाग रहा है? ठीक कहण लाग रहा हूँ माँ मैं। और किसने के कह दी तेरे ताईं रे? किसने के कह दी? भोली क्यां ती बणन लाग रही है? फोन करके तन्ने कही होगी, और दूसरा माणस कौन कहेगा? मान जा, तेरी जबान ने चुप कर ले ना, और पिटे मेरे पे। हरीश, चुप। ओ, एक और आगे की बोले। भाई, यो डंडा मेरे पर माँ पे बाजण लाग रहा है। हाँ, तो बेरा ना तमने इस बात का, थारे समझ में क्यां ती ना आ रही? हाँ। थारी वजह तै म्हारे बीच में रोला माचण लाग रहा। तो कोनी होगा थारे बीच में रोला म्हारी वजह तै? माँ, चाल आपां बाहर रह लेवां किते, आड़ै ना रहवां। हाँ, तो जाओ। ठीक सै बेटी, इब दाऊं रहियो, म्हारे कारण लड़ाई ना करो तम। कोई बात कोन्या माँ। चल। ये बात ना कह, दाऊं रहियो, मैं भी थारे गेल चालूंगा। तू कित जागा? एकली ए रहोगी इस घर में। किसी बात कहण लाग रहा है, तेरे बिना मैं क्यूकर रह सकूं? खूब दाऊं रह सके तू, जिब मेरी माँ ने छोड़ सके, मेरा भाई ने छोड़ सके है, तो मैं किस खेत की मूली हूँ? फिर तेरी गेल तो मेरा ब्याह हो रहा है ना। ब्याह हो रहा है ना, जिब आड़े तै लिकड़ के जा हूँ, ना तन्ने धक्के मार के काढ देता, मन्ने आगली गत दिखे है, तेरे धक्के मारूंगा ना, तू अपना असली रूप दिखाओगी, अपना चौकी थाने में ले जाएगी, म्हारे ऊपर दहेज का केस करेगी, मारपीट का केस करेगी, पर इसा कुछ कोनी होण दूं मैं। मेरे में काबिलियत है, यो ढूंढ तन्ने मुबारक हो, और कमा लूंगा मैं। ना, ना। और बन जाएंगे घर। मैं इस घर का के करूंगी? मन्ने तो तेरी चाहना है, और तू आड़े तै चला जाएगा, तो किस काम का मेरा यो घर? देख बेटा, इसने मेरी चाहना कोन्या माँ, इसने चौधर की चाहना। ना। चौधर करिए तू, नौकर लगाइए, तेरा बाप का, तेरे भाई का घणा ही तगड़ा ब्योंत है, खर्चा वह भेजेंगे। माँ, समझा मन्ने, कोई बात कोनी। देख, बालकां पै तो गलती हो जाया करे, और मैं सेवा करूंगी थारी भी, और जेठ जिया ने भी टाइम पर रोटी पाणी देऊंगी। इसने न्यू कह दे, मन्ने छोड़ के नहीं जागा। तन्ने भी बेरा है ना माँ, आदमी के बिना लुगाई की कोई जिंदगी ना होती। बेटी, मन्ने सारा बेरा है, अर मैं ना चाहूँ थम दोनों न्यारे पाटो। हाँ। हरीश बेटा, कोई बात ना, बालक से गलती हो जाया करे है, माफ कर दे इसने। अर रेखा, हम तो बेटी तेरे दो रोटियां की मजदूर सां। ना माँ, कोई बात कोनी, मैं न्यूए बहकाई सहकाई में चाल रही थी, किसे ने कह दी थी मेरे ती, सासू ने जितनी दाब कर राखेगी, उतनी ही ठीक रहोगी। अर माँ, ये मेरे सुथरा ढाल समझ में आ गई, परिवार के बिना कुछ भी कोनी। तू बैठ के खाइए माँ, तने खाट पर तो उठण नहीं दूं मैं। बावली मोटी बुद्धि की लुगाई, कुण मूर्ख सै जो तने पट्टी पढ़ाऊं के सासू ने दाब के राखिए। इस तो फालतू तेरी खातर रोक के। अरे छोड़ इन बातां ने, इसके समझ में आ गई ना। चलो। हाँ, कोई बात कोनी स्याणा, गलती होगी, हाथ जोड़ के माफी मांगू। हाँ, गधा हो रही है। मेरी माँ खुश है, मेरा भाई खुश है, तन्नै मालूम मैं खुश हूँ। एक टाइम मेरे गैल लड़ लिए, पर इन्हें परेशानी नहीं होनी चाहिए। ठीक है। या बात पल्ले गांठ मार ले। आगे शिकायत का मौका ना देऊँ। हाँ, जा तो, चल, रोटी बना ले आगे हो के। अच्छा, बना दूँ माँ।